एक आशा बाळगाचा। हा, कारण की कार्यक्रमेम प्रत्येकच क्वालिटी रच। कसं रच? कलियुगे बी रच, कार्यक्रम सांप्रदायिक बी रच। हा, समाजेवर बी बोलेर प्रयत्न करा। जो आछे तराती सांभळो करन तमारे कन प्रार्थना कराचा आणि विषय सुरुवात कराचा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। राष्ट्र संत ईश्वर सिंह भगवान की जय। बाल योगी योगानंद बापू की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। सर्व संतन की जय। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो रे भाई। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो रे भाई। जगद्गुरु सेवा भायार नामेर चिंतन किदे। सेवालाल बोलो, जय जय जेतालाल बोलो। सेवा नामेर से सकर खावा, सेवा नामेर से खावा सकर, पुन्हा कोनी आत चक्कर आयेवाळ। कोनी के ये जन्मेर माई दुबारा आया करन केतु आवच काई? कोनी। कोनी। कारण की येर काई आपणे ई जन्म आपणे नामी छे, येर सातबारा आपणे नामी छे मामा? छेनी, छेनी। छेनी। मनक्यारो जन्म ओरे सारू दुर्लभ छ। वा। ए साथी आलिया वळंग सारंग धरू, नाहीतरी संसारू जाईल लया। संसारेर माईती जावाळ छा, हो। तो जीवनेरो विचार करा। हा। हा, आपण एक बार जो आंधळेर हात काढला सपडा जावच, हा। प्रमाणे मनक्यारो जन्म मळो ह्यो छ। वा, वा। हा, सुंदर असो जन्म मळो छ। ये संतीरो सोनो बाळ। नरेश हिरामन राठोड, स्वर्गवासी याडीरो बेटा, एनोरे सामती भजनी मंडळीन 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। उनुरे साथोसाथ खीरू रामा राठोड, याडीरो देवर, मामारे सामती 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। करतानी, हा, सुंदर असो प्रेम दिने, तांडेवाळ, सुंदर असो, हा, खूप काही तांडो आछो छ भा। आछो छ। तांडो आछो छ। संजय श्रीचंद चव्हाण, रेवा राहपट्टी तांडो, तमार सामतीच की भिया? हा, उत्कृष्ट असो झिलकरी भियारे सामती 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। करतानी, हा। सुंदर असो तांडो छ। सुंदर छ। तांडो खूप काही प्रेमळ छ। हा वा। तांडेर माई आते बरोबर तांडेर रूपरेषा कळ जाव। कळ जाव छ। हा। कळ जाव छ, पण मधी मधान पडे आम सबको। कोनी? हा, तांडो आछो छ, हनो काही केन जमेच नाही। कोनी? हा, तांडेर बारीक बारीक थपच्या पर सुद्धा भजन सांभळेन आमेले। वो पण तीच कळ जाव, भा तांडो कसो छ। हा वा। तांडो सुंदर छ। सुंदर छ। तांडो खूप काही आचो छ। आचो छ, आचो। आचो छ म्हणजे? हा। तांडे माते बरोबर देखे बारीक बारीक बालबच्चा। हा। हा, मस्त आदर सन्मान करच। हा। तांडो ई 90% माळकरीच कच। 90%? हा। 95% केतरी। 90-95% माळकरीच। हा। 95% म्हणजे कळो तमेन? हा, हा। आतेर जकोळी, हा, पुरुष मंडळ माळकरी। वा। आतेर महिला मंडळ बी माळकरीच। माळकरी? माळकरी। बापू बाप। हा, ओतराज कोनी। हा। आतेर छोरी छिचापर सहित माळकरीच। हा बा। आतेर छोरी छिचापर सुद्धा माळकरीच। आतेर छोरी छिचापर सहित माळकरीच। आतेर छोरी छिचापर कोनी। हा। आतेर कुत्री कुत्रा सुद्धा माळकरीच। साहेब, आतेर वोज कोई माळकरीच के कुत्री कुत्रा माळकरी। हा, वोनो लाग खरावळो। हा। हा। करताई। हा बा। सुंदर असो तांडो छ, प्रेमळ छ, प्रेम द्यावा प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा पिसावा। तमार हमार प्रेमेती। हा। खरोखर, तमार प्रेमेती जास्त जास्त हमार ते ताई आहे। हा बा, अरुण भैया जोर काढो जास्त। हा, हमारे यूट्यूब पर अरुण भैया क्यों आए, हा, हमारे तांडे मांगू लागे सर। वो सुद्धा हमारे सारी मंडळ आते रो, भजनी मंडळ। हा। वो सुद्धा खूप काही प्रेम दिने। हा। घरती निकळे जना कने ते हमार मामार तो फोन चालू जर वाटे। कतेशी आओगे? अगला मामा आओगे, तमार तांडे कन जाओगे, आते बरोबर गाडी कन आओगे। आणि आदर सन्मान रेणो। भाई इतर समाजेर माई देखा आपण। हा, जो आपणे समाजेर माई बी कोई प्रेम देवाळा लोकुर कमी छे, खूप काही प्रेम दिने। हा। करताई सुंदर असो कार्य आजेर याडीर नामेरो। करण जीवनेर विचार करा, ती शब्देर माई गणपती वंदन करा आणि चालू विषय सुरुवात करा। करा प्रथम करू वंदन गौरी गजानन। वा। प्रथम करू वंदन गौरी गजानन। प्रथम करू वंदन गौरी गजानन। प्रथम करू वंदन गौरी गजानन। गौरी गजानन। प्रथम करू वंदन गौरी गजानन। शब्देर माई गणपतीन वंदन किदे। प्रथम करू वंदन, वंदन गौरी गजानंदेन। सुरुवातीन तोन करू वंदन, बुद्धी देजो प्रभु गुण गायन। आरंभ करा गायन, आजेर कार्यान आरंभ करेचा प्रभु। तार नामेरु चिंतन करेचा। आजेर कार्यार माई आजो आणि कार्या सिद्धीन लेजो करन तोन बलारेचा। असो तिन्ही तालेरो दाता असो सिद्धी विनायक जेन प्रार्थना किदे। वा। आणि आजो याडीर नामेरो कार्य उत्तर करे असो सुंदर प्रकारे ती पार पडेवाळो छ। करतानी याडी चलेगी जेन 13 दन वेगे। हा बा। कोनी काई? हा। याडी चलेगी जेन 13 दन वेगे। 13 दन वेगे। पुन्हा बालबच्चान याडी मळेवाळ छ काई? कोनी। याडीती बालबच्चा पोरके वेगे करतानी। हा, कुछोडा चलेगी याडी हमेन। करतानी कुछोड चलेगी याडी हमेन, कुकर भुला हम तोन याडी। अब हमेन भुलायवाळ कोनी। करतानी दोई बेटा बेटी, हा, वळा कररे जरूरी छ या। हा बा। ना देखेन मळेवाळ कोनी। आई म्हणजे काय असते? आई ही दुधावरची शाई असते. आई ही काय असते? आई ही गोठ्यातली गाय असते। हा बा। याडीर माया कोई देऊ शकेनी। करतानी ए मायेबद्दल आई हुई देणगी। गुलाब सीताराम राठोड आणि दिलीप सीताराम राठोड याडीरे दोई बेटारे सामती 201 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। कारण याडीर माया कुणा देखेती मळेवाळ छेनी। आई याडी काई रच? हा। याडी दुधे परेर शाई रच। याडी जो गावडी ओर बालबच्चान पाना परावच, गावडी जो प्रेमेरो वरसाव करच, वो प्रमाण याडी रच। याडीर माया कोई दे सकच काई?